जोहार दोस्तों, जय धर्म, जय आदिवासी। मैं विनोद भगत, आदिवासी दुनिया यूट्यूब चैनल से आज बेड़ों के सरना स्थल है। उस बेड़ों के सरना स्थल पर आदिवासी समाज को बेदखल किया जा रहा है। उसी को लेकर के आदिवासी समाज अपना सरना स्थल को बचाने के लिए बैठक कर रहे हैं और यह स्थल को, यह सरना स्थल को बेड़ों के सरकारी पदाधिकारी, सीओ और दरोगा के माध्यम से उसको सीमांकन, नापी जोखी सब करके दिया गया है। अपना धार्मिक स्थल को बचाने के लिए आदिवासी समाज आगे आ रहे हैं, उसमें दिक्कतें आ रही है। उसी को लेकर के आज बेड़ों के बारीडीह में बैठक हो रही है, जिसमें से हमारे भाई समाज सेवी, समाज को आगे बढ़ाने के लिए, बचाने के लिए जो आगे आ रहे हैं, उस भाई का एक वक्ता आप लोगों के बीच में मैं रख रहा हूं इस यूट्यूब चैनल के माध्यम से। आप पूरा देखिएगा, तभी अपने समाज के धार्मिक ज़मीनों को बचाने के लिए आपको मन में एक विचार आएगा या समझ में आएगा। अपना समाज बचना चाहिए, समाज का ज़मीन बचना चाहिए और कैसे बचाया जाएगा, इस पर आप लोग भी विचार कर सकते हैं। इसलिए आज की बैठक की इस विचार को देखने का प्रयास कीजिएगा। खिलाड़ी वहीं के राज्य स्तर, देश स्तर तक उमने खेल हैं और यहाँ जितने भी राजनीतिक प्रोग्राम या फिर धार्मिक प्रोग्राम या फिर कुछ भी खेल कूद, सारा चीज हिये होएला। से चलते ये स्थल के हमिन बचाए चाहिए। ठीक है, तीन कहना वो है, लेकिन हमरे जमीन कहेले। तो उकर बाद में सभे रही, गीताश्री मैम रहे, बंधन दा रहे, देव कुमार धन दादा रहे, उन्हों से विपक्ष पक्ष से करीब करीब 15-20 जन रहे। उकर बीच में यह बात होलक, सब हमने अपन अपन बात के रख ले। सबसे पहले हमके देवल गलक, तो हम कहली कि देखा, हमिन कर हर मौजा में एक ठो सरना स्थल होवेला, उके हमिन चेंज नहीं कर सकीला, चूंकि हमिन कर वो खतियानी होवेला और हर मौजा में कहीं नया सरना स्थल नहीं बनाल जाएला। का बनाल जाएला? देखी कि हिया हुआ सरना स्थल हमिन कर बनेला, वैसे नहीं होवेला। से चलते हमिन ऊ स्थल के हमिन चेंज नहीं कर सकीला, ऐसे कह के हम रख ली। अगर ठीक है, मैदान कर जहाँ तक बात है, तो मैदान कर विकल्प हमें ढूंढ सकीला। मैदान तो हर जगह बन सकेला मैदान और सरकार के इतने भी सरकारी जमीन है, कहीं पे भी मैदान बन सकेला, लेकिन हम इनकर सरना स्थल नहीं चेंज होवेला। से चलते हम एक ठो विकल्प हमार दन से सब विचार विमर्श कर लियो कर से कहली कि मैदान कर उत्तर छोर में जे कि खाली प्लॉट है, सरकारी जमीन लगे, उकर में मैदान बनाल से बेहतर रही, ऐसा हम प्रस्ताव दिली। तो उकर में बहुत कोई दादा मने जे कि विपक्ष का दादा मन रहे, से मैं सहमत नहीं होला। उकरे बीच में काफी बहस होलक और दादा मन रहे से मने विचार रख रहे, तो केकरो सहमति नहीं बनल। वो मंगर कहे के रहो कि सरना स्थल के छोड़ा तहिन, मतलब एखन मैदान जे 87 डिसमिल पड़ेला हमन मैदान बटे, वो जमीन के छोड़ा और तुहिन के हमिन हुने देवब। और उकर में विचार करे तो के सबके बता देथियो कि रिकॉर्डिंग हुआ रहे, वीडियो हुआ रहे, सबके सीओ रुकवालक और कहलक हमार नौकरी का सवाल है, चूंकि आज रिकॉर्डिंग अगर करे चाहला तो करा, अगर हमार नौकरी खाए खाए तो ऐसे कहलक। तो सब रिकॉर्डिंग उकॉर्डिंग जे करत रहे से के बंद कर दिले। तो सीओ कहलक उठिना इकर से चुमानी दी बैठल रहे उठिना, उके इंगित कर तो उकरे नाम के लेते हुए कहलक, चुमानी दी तो कहते हम पहले बताए रही कि तुहिन उन्हें बनावा, हम खड़ा हुई के बनवाब, लेकिन हम लिखित नहीं देवब। जब हमर खतियानी जमीन के तोय लेगबे और तो सरकारी जमीन के हमके देबे बिना लिखित कर दिन में सरकार का रिकॉर्ड में वो जमीन रही, सरकारी जमीन लगे, सरकारी रिकॉर्ड में रही। कर दिन में सरकार अपन जमीन के जब लेगी, बोले हमें सिर्फ का एविडेंस रही, का प्रूफ रही कि जे हम सरकार से लड़े परब? एखन हम इनके झुनझुना दिखात है मने पाछे ले वो मने ओहो जमीन हम इनकर अतिक्रमण हुई के चल जाई तसे बची हम इनथिन का। ओहे एखन ना 19 डिसमिल जे बचल हौ एखन घेर ही ओहे और मैदान तो चल जही ने और हुने सरकारी जमीन अपन सरकार ले लेवी, चूंकि हम जानी ला। कि हमिन कर सरना स्थल में कहीं एक ठो छोटा मोटा अगर भवन बन गेलक तो वो है और बाकी हमिन के खाली रहेला। तो सरकार तो और पिछला एग्जाम्पल हम देवे चाहब जे कि हवाई अड्डा ठिन एक ठो सरना स्थल रहे, ओके हवाई अड्डा हमर जमीन लगे कई के अतिक्रमण करके ले गेलक और हम कुछ नहीं करे पारली। वो थोड़े दिन गुल कर ली, ओकर बाद ने सारा चीज खत्म हो गेलक। ओहे परिस्थिति हमिन ठिना है। एखन अगर हमिन अपन जमीन के दे दिला और सीओ हमिन के कुछ प्रूफ नहीं देवेला, वो कहेला कि हमर सरकारी जमीन में हम लिख नहीं सकीला, कहे कि कल कर दिन में क्रिश्चियन समाज भी मांगी, कल कर दिन में मुस्लिम समाज भी मांगी, कल कर दिन में हिंदू समाज भी मांगी, तो हम कहाँ से देवा, उकर कहना है। लेकिन सीओ कर ई पावर है कि वो लिख के दे सकेला, वो अपन भार में नहीं। कल कर दिन में यदि हम कर ई स्थल चल जाए तो का तो एखन एखन नहीं है, तो यहाँ कर अफसर बैठ के आहिस। कल के दिन में यहाँ डीएसपी रही ना, बीडीओ रही ना, सीओ रही ना, दारोगा रही, इमन तो चल चल जब धुन कल कर दिन में यहाँ से ट्रांसफर हुई के दूसरा अफसर आवी से ठिन उमन के आदेश अभी ऊपरे से कि मेरा खाली सरकारी जमीन को खाली कीजिए, वो ठिन हमिन का रहा कुछ नहीं, कहीं कर नहीं बचब हमिन। से चलते इस चीज के जितने भी दादा मन आ ही हमिन सब विचार विमर्श करब, चूंकि सब जगह हम ही हमने के साथ अत्याचार होए लगे। कहा नहीं दी, सार जगह हमने जगह जमीन दी। बेड़ा हॉस्पिटल देखा, रैती प्लॉट में बहनी है वो ठिन दिली, बोलो बोलोक देखा, वो रैती प्लॉट लगे, हमने दे अनुदान में दी। बेड़ो कॉलेज के देखा, पुरियो कर जमीन लगे, उखो हमिन अनुदान में दे दिली। विशु भगत कॉलेज देखा, उखो हमिन अनुदान में दिली। सब जगह हमिने अब हम इनकर धार्मिको जमीन के मने लूटे कर उपाय करत है। और देखा, विशेष कर ई होएला, हम इनकर जितने भी सरकारी अफसर बन के दादा मन जात हैं, थोड़ा सा उमन के दर्द होवे के चाहिए। हम इनकर सीओ हमने कर आदमी, बीडीओ हमने कर आदमी, जितने भी हम इनकर यहाँ प्रतिनिधि बने है सब हमने कर आदमी, मुखिया, सरपंच, जिला परिषद प्रमुख, यहाँ तक सांसद, विधायक, यहाँ तक मुख्यमंत्री भी यहाँ तक आदिवासी। ओकर बावजूद हमिन अपन कोई चीज के जनी बचाए पड़ा थी। का परिस्थिति अलग से के सोचा हमिन कर का ही के ई लगे, हमिन कर संगठित नहीं होवे कर ई फल लगे। संगठन नहीं बना पाए तो हमिन नहीं बचे जाती कल के दिन में। ऐसने करते करते हम इनके सबरा चीज के खत्म कर देबै। और कुछ हम इनकर बीच कर अफवाह दादा मने हथुन, वो बस अपन पेट ले, अपन जे थोड़ा मोड़ा बेनिफिट ले वो मने सोचा है ना, समाज ले बिल्कुल नहीं सोचा था। वो मने भविष्य के नहीं सोच के जात है और सारा चीज के हम इनकर जे विधि व्यवस्था रहे सके तहस नहस करवाए के खत्म करवाए देवाता है। तो इके कह सकता है, हमीन जब एकजुट नहीं रहा, देखा के आज के देखा 144 लगा दिला। 144 मतलब 3 महीना का। यहाँ तो पेपर में कट्टी में देख ली तो 163 लिखा है, लेकिन यहाँ जे सूचना निकले है यहाँ 144। 144 मतलब 3 महीना का सीधे हुआ तो के प्रतिबंध है। क्या हम हुआ 5 जन से ज्यादा हम रह नहीं सकीला और लिख है कि अगला आदेश आने तक। कब आदेश अभी? हमें हुआ पूजा करे नहीं जा सकीला। हम इनकर जब हमारे भाई बहन हमें पूजा नहीं करे सकीला तो 144 लगाए के देखा मस्जिद में, 144 लगाए देखा चर्च में, 144 लगाए के देखा अथी मंदिर में, तब हम कहब कि तुही जायज काम करा था। हमार धार्मिक भावना के ठेस पहुंचाता। तो देखा का हुआ थे हम इनकर बीच में, इतना अत्याचार हम इनकर बीच में होए लगे। देखिए, सब चीज के हम इनके समझे का एकजुट के कहीं हर गांव में विधि व्यवस्था के बनावा, सब एकजुट रहा। हम इनकर आवे वाला छुआ पुता मन के इतने परेशानी हुई, इतने दिक्कत हुई नहीं कि हम इन आज सोच नहीं सकीला। तो हम बगरा नहीं कहा, चूंकि हमर से दादा मने बड़ दादा मने भी आए, वो मने दाव विचार के देखा कैसे हम इन समाज के एक डोरा में बांधा और कैसे एखान कर जे परिस्थिति स्थिति है से के हम इन कैसे इकर से निपटाब और कैसे हम इनकर जगह बची, इकर ऊपर विचार विमर्श करवाएं। इतने कही के हमार आज का वाणी के हम यह सिराती। पुनः एक बेर जय धर्म करत हैं।